प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय। कहाँ अधूरइले कहाँ अधूरइले presented by Priti Music. मंडप सजैनी माई मूर्ति ले आईनी गौवा में कोई के विचार हो गौवा में कोई के विचार ए माई श्वेत रंग सरिया फल फल हरिया किने लगईनी बाजार हो होके तैयार माई बानी हम खार माई बतिया कहत बानी साच पंडित जी कहाँ अजुरइले पूजो ना भइल बजे गइले 5 पंडित जी कहाँ अजुरइले रतिया के होई कैसे नाच पंडित जी कहाँ अजुरइले कहाँ अजुरइले कहाँ अजुरइले शुभम म्यूजिक रिकॉर्ड्स मुजफ्फरपुर। Presented by Priti Music. सब बतैले रहनी माई उत गईले भुलाई उत तोरा तारे आसारा अब हम का बताई अब हम का बताई सब कारा के तैयारी कैले आफत भारी कहाँ गइले उहेराई जल्दी भेजी महतारी दिलवा में लागल रहे कई सबसे सारा धा सपना पोखरी है गयाच पंडित जी कहाँ अजुरइले पूजो ना भइल बज गइल 5 पंडित जी कहाँ अजुरइले रतिया के होई कैसे नाच पंडित जी कहाँ अजुरइले ए माई Presented by Priti Music. सब केहू बाटे घूरत निकलता पूजा के मुहूर्त आ गइले पंडा बाबा अब देखइहे माई के सूरत अब देखइहे माई के सूरत अनमोल सूजी तक के साथे पूजा करब अपना हाथे कहतारे कुंदन बिंदास चंदन कदी हमरा माथे डीजे बजाइबे अब तो पूजा कराइबे अब तो बाने कसैली लाओ कांच पंडित जी आ गइले बारे अब होई रतिया के नाच पंडित जी आ गइले बारे।